हा। भगवानेर कृपा ही करन तम हम भळगे छा। हा, जोडी बणाई। आणि वो याडीर पर काळ भंगो काळ। वा, वा, वा। काळेर आस उडी छ। हा। हाऊ काळे जीवडान छोडावा कोनी करतानी भजन कच काशीनाथ। वा, वा, वा। 20 मिनिटे टाइम छ। हा, वा। बाई चेरेक दिन आज 12 दन वेगे। हा। करन भजन कच। बाई तारी वेगी पामण चारी। पारोबाई तार हेगी पामण चारी। वा, वा, वा। अतरा महाराज केरी कार्य करे बायनी। आहा। काशीनाथ। हावनी। एक ते दी महाराज रच। हा। यात पिसा। आजी परबाती 7-8 दशे का एस्टर आवळेच आजी। परबाती। पचो याडीर पूर्वीर जन्मेर पुण्याई आज शेवटेन काम आई। वा, वा, वा। दन निकळो, दन डुबेवाळोच, डुबो दन निकळेवाळोच, मनक्या जन्मो मनक्या मरेवाळोच, मरो मनक्या जन्मेवाळोच। वा रे वा। पण ईश्वर सिंग बाप केला जसो जसो करणी कर्यो, हा, वसो वसो फळ आपणेन मळे। वा रे वा। तर घरे मुंडा झाड लगा मळता, बंबई रो बार आंबा लगा का तो कत्ती आंबा लागी। हाव, छोरा कन मोकळो करने पिसाला नाही आगड्या। वर्षा तो आज डुंगर चढ। ये हमारो कुंडलिक महाराज, पारुबाईर भाई, येनु सामुद 101 रुपया दिले मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू काम। बाई तारी। जसो झाडे बार पान पिळो पड जावच। हा। जसो देठाई छोडतानी हवार माई वडन बाजून चलो जावच, घणम जान पड जावच। वा रे वा। जो हाई जीव, पारुबाईन 12 दन वेगे हाई जीव। ये घरदारेन छोड आबाल जन हमारो छगन महाराज भजन बोलतो। हा। पाणी कुण दियो पई पामणे, 17-18 मनक्या घरेम जो पाणी कोण द्याय काय आपणे? आता विष्णू बापू लागत जन कळस होत। पाणी आपणेन देत। हा। पण मनक्या बाप दादा के द्यायचं, मनक्या माणू उमतेर माई जेवण करणू पंक्तेर माई। वा रे वा। दिवर जर घरे नाही मनक्या जर सुतो सुता रियो, हा। सारी घर कदर जावच। वा, वा, वा। तू बाई तारी। 12 दन वेगे बाईन। हाव। कुणसे घरे मुकाम हेणो। हाव नी। कुणसे गामे मुकाम हेणो। केतो आई नी। हे आपणेन केताळा कोनी भाई हो। हा। मनक्या जन्मेन आयो। हा। फुगार नाही, हाई जीवन एकदम चलो जावच। वा, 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 वा। हे हमारो अंकुश महाराज, यो तो समझे 51 रुपया दिले महाराज, धन्यवाद, धन्यवाद। चालू कामे सुरुवात। चालू कामे सुरुवात। काशीनाथ। हा। 100 किलोमीटर मनक्या चलेगो। हा। तो भाषा माई बदल पड जावच। हावनी। 100 किलोमीटर मनक्या जर घरमा चलेगो, बोलेम बदल पड जावच। बोली माई बदल पड जावच। हाव। बाहेर देवळे परत चलेगो तो आजी, कर्नाटकेम चलेगो तो वेगळीच भाषा। हा। वर पर चलेगो तो वेगळीच भाषा। तार घरती तार वावडी कन चलेगो तार वेगळीच भाषा। वेगळी भाषा हे जाच बापू। हावनी। बस कर्नाटकेम माई भजनेन गयो। हा। आणि वतती वाया करन लिया म सुमन, सुभाबाई। हा। वाया करन लियायो। हा। पण नाकेर माई मोती खडा रच काय, मोती खडा। हावनी। सामळ रे खरं। वो मोती खडा जको म हळद फेडीन होटो गयो। हा। सासू आंगण स्वयंपाक सुंदर बणा मेली। वा रे वा। पण नवलेरी स्वयंपाक वाडे सुरुवात कर दी। हा, बोलेलाच कर दी। एकडी ती ससरो, हा। मारसे जे साळो, हा। आणि वर हेटे ती म। वा रे वा। पण स्वयंपाक वाढतो वाढतो वर नाके मार मोती खडा जको मार ठामेर माई पडगो। पडगी। पण वो भाषा, वो मोती खडा न वो काई क? हा। मुतू। मुतू। अन नवलेरी कन वाढती वाढती आव। तो न क? मन क? मुतू। तार ठामे मुतू। ये नाही कळी कोनी। मन कळी कोनी मुतू करतानी क। तो न आजी होट जाव दुसरो आजी। पोळी गलवाणी काई लाव। हा। कोना दांग तार ठामे मुतू, वनवाळ वेतरू ठामे मुतू पडगो नाके मायरो खाले तो। हावनी, काई जाय। गल जाय काई को पर। हावनी। मग केला को येरो बाप कन बेटोच। भाई कन बेटोच। भाई कन बेटोच, वो ठामे मुतेस नी, मा ठामे कोई मुतू केरेस। हातर मायले मारक चापट कोनी काय तर नवले चली गोटो। हा। ससरो उठ पडो। वा, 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 वा। कालेन छोरीन वळान लेगोची केला गो ना। थापड मार। हा, थापड मारा लागो लागो। वा रे वा। अरे वो तमा ठामे मुतेन काय मा ठामे मुतू केरी झालो छे केला गो। हा। नाके मायर वो मुतू खडा को, वो खडा मुतू कोचा केला गो, हा? हा, ता धामा पडगीच। अण्णा साहेब अंकुश राठोड, ते भाऊ समिती 21 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। चालू कामे सुरुवात। चालू कामे सुरुवात। तो आज तेरावीरो कार्यक्रम छे याडीरो। कारण तुकोबा राय केला गो, दय काळेरो, जीवाडा चार दनेरो पामारो। बोला। दय काळेरो, जीवाडा चार दनेरो पामारो। संसारे माणो शरण देवेने जाणो। संसारे माव शरण देवेन जाओ। ले देव हाई जीवडा चार दनेर पामणो सापडो चार दनेर। वा रे वा वा। पाणीर माई बुडबुडावच। हा। उपरान फुडजाच वो प्रमाणे हाई हवा निकळगी तो ई जीवडा व्यर्थ चलो जावच। वा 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 वा। कारण तुकोबा राय केला गो। हा। दय काळेरो। केरो तोन छडाय कुण बे काळेर जबडा माईती? वा, वा। पण एक चक्रपाणी शिवाय तोन छडावाळा दुसरो कोई छे चा। छेनी। वो छडावाळोच करन। हा। बापू विष्णू केरो पासो। बापू विष्णू केरो पासो। मुंडो घर। बापू विष्णू केरो फासो तोड मायारो। वा, वा, वा। मुंडो घर छ रे माया सागरेरो। हा। ए सागरेर माई जर सुई गमाई तो आपणेन लाभ्याळ कोनी। लाभेनी, लाभेनी। लाभ्याळ कोनी, एवढा मुंडो घर छ माया सागरेरी। हा। करन याडीन आज 12 दन हेगे, ब्रह्म विष्णु महेश तीन बेटा छ। वा, वा, वा। बेटी छेनी। करन भजन कत, नव नाडीरो याडी दूध पराई रे, दूध पराई। वा, वा। अरे पाणी भराई मार याडी रे। नऊ नाडीरो याडी दूध परायवाळ। हा वा। तिन्ही बेट बेटा नऊ नाडी दूध परायवाळ याडी। हा। चलेगी जेना आज 12 दन वेगे। वा, वा, वा। हे भजन करता रोहिदास सूर्यभान राठोड भाईरो भाई येर सामती 21 रुपया दिले मा, धन्यवाद, धन्यवाद। वत्राच कोनी, एक सेनेरो बाप छ, एक सेनेरो बाप। वा, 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 वा। पण जन्म द्या याडी 9 महिना 9 दन एक घर माई रकाडताणी। वा। माते बेडीती पाणी भरण लावे बेटी जको याडी, बेटी जको। हा, ये बेटी जको याडी। आपणे माते वे भांडालो तम। हा। चाले जायनी। चाले। 9 महिना 9 दन आपणे गर्भेर माई रकाडताणी बेडीती पाणी भराले बेटी जको याडी। आणि आजी एक जणी आंगेती आव तो बेडो लेताणी पण होती, हा। तास भर हुबरन बोलच मो। ती बेडे भांडा भांडा बेन आजी 10 मिनिटं बोलच नी फलाणी। तरी बी उंदर बोजा लागेनी। हा, तरी बोजा लागेनी, एवढी ताकद आजी माया शक्ती येच। आणि आबेरीन बोजा लागरोस। हा, करन 9 मिनारो याडी दूध पराई रे, दूध पराई। पेटेर माई रकाडीन जे टाइमेन आपणेन दुनिया दकाळी याडी। हा। वो टाइमेन धरणीन पडगी धरणी। वा, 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 वा। चक्र खालेन धरणीन पडगी, पण जे डावी वेती डावी केलाग, या छोरा छ, छोरा छ। वा, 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 वा। छोरा छ केते बरोबर याडीरो आदो दुःख वो जागे नाही से हेगो। वा रे वा। डोळार झापडी वगाडी याडी, मन बेटा हेगो। हा। करताई झापडी वगाडताई छोरान देखेलाग, आदो दुःख नाही से हेगो। वा, वा, वा। वतराज कोरी याडी ओर करता काई कीदी? मातेती याडी पगे लागू। लटाती पकडन अंगुठार नके लगू जे शरीर माई लोईरी नाडी लोईरी। वा रे वा। ये लोईरी याडी दूध पराई दूध। वा, वा, वा। लोईरो दूध बनाई दूध। हा। आणि ये बेटान पराई लोईरो। हावनी। दूध बनातानी। हा। 2-2.5 वरस, 1.5 वरस दूध पिदे घ्यायने आपण। बकळ दाड पिदेचा। अब एखादे बाईन जे दूध मत रेत होतं। हाव। वन छेळीरो गावडी दूध पराव। टरक, टरक, टरक सोना हंगच। बाबा टाइम मार मामी दूधच कोनी, पुरो काय कोनी। बाबा टाइम ठीक आहे, डोकरी दूध येतो कोनी काय, बरोबर। पण how याडी तीन बेटी बेटा करता। वा, वा। कतरा लोईरो खराब किदी रे। हावनी। पण वो याडी जर चलेगी जात, हा। आज तो नाती पोत आणि बेटी बेटा, बेटा बोडीन कतरा बेकार लाग्या आज। वा, वा। श्रावणेर माई 1 वर्ष गया तो छन छन कुदरी ती याडी हिंडरी ती। हावनी। अब तो काय पुन्हा? तो काय नाही। हा। छन छन कुदरी ती याडी, आज दकाळ कोनी आपल्याला। जीवन चले भाई, पुन्हा आपल्याला दकाळ कोनी। दकाय नाही, दकाय नाही। मरण आणो, असंच मरण आणो। वा, वा, वा। आपणे संसार करता आपण तो काही किया। आणि केर मरण आवस। आया तो 17-18 मनक्या घरे माई मेलगी याडी लार जाया तो काही हरकत छेनी। हा। जीवन वरो सुकेर माई चले गो, सुकेर माई चले। गोडा, गोडा, शेवट याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. मनक्या जन्मेना राम करतानी मरे टाइमेन के दिनो। हा। वरो गोड हेगो वरो। वा रे वा। भगवानेर नाम मुखेर माई ना आयो। हा। तो गोड हाला कोनी काशीनाथ। वेनी, वेनी। कारण तुकोबाराय केला को, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। तू रुसनेरी कुटगी दावा। रुसनेर धावा खुटगी मारी याडी। हा। अब मोठे बेटार काई चाडो, वचटेर काई चाडो, बारक्यार काई चाडो, हाई पूर्ण धावा खुट ग्या। वा, वा, वा। अब शेवट वो नक्की इसावा मळ्याळो, म्हणजे जरूर मळ्याळो। हाव। हे भजन करता हमारो बाबासाहेब झेलकरी समजे 21 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। चालू कामे सुरुवात। गोड, गोड। आजो, आजो दया भजनेमा। आजो। अरे, नामेरो वाजाया दरवाजा। ओ, ए बापू, तार नामेरो वाजा आज वाजरोच। हा। पण जे पारुबाई आईच जागा तो ऊ छेई जा कती। हा। पण येन कतीतरी सुकेर आस पायरी कतीतरी द भगवान। वा, वा, वा। अतरा तारकन मांगणी मांगाचा, अतरा बोलते वाजीला दी-तीन महाराज रेगेच। चालो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर नाईक, जय नाईक साहेब। चालो, भीमराव महाराज, ठाकरवाडी।